कहाँ गइल बानी बिया डाले के बाद अभी तक सेनी ना एगो चूल्हो में आकी बा काम करे के बाद घाम इतना हो गइल बा ये कहाँ गइल बानी अभी तक सेनी ना का हो रहा कि ना निकल का अभी अब जान तनी बड़ी चूल्हा में आगी बाबूजी धीरे धीरे निकाल कहाँ गइल नहीं कहाँ बिया देखो तो बड़े डाले के बाद तारा ये ना बिया डाले के बाबा की आपको बुझात होइए नहीं खे का नहीं के बुझा तारा ले बेसी बुझाता हमारा है क्या कट अब डाले रहा के के बुझात घर में रहती बिया ले जाके उन ना को डालती घरी रहती रहम घरे को घर हम घरे खास घुमाइबे होई आ छोड़ा ना है बैठ होई ना काम तारा कट लिया ही के बा पैसा वैसा व्यवस्था कर गई रही अभी काले हम दे ही रवा के 500 रुपया का को देनी 500 रुपया देलू तो बिया ना आइल बिया ना आई के तो 500 रुपया के बिया ला देनी तहरा के बुझाता बिया महंगा नहीं खरीद धान के कैसे किलो बा कैसे किलो बा सब कुछ के हिसाब ही लिहल जाला तो का हम नहीं सब ले सकी ना गारे लिहल जाला तो वो ऐसा ना छोटी छोटी बात के हिसाब लेबो तो ना न चली हम छोटे छोटे हिसाब बा बताई तो 500 रुपया कल देनी छोड़ हटाओ ना ये बार पैसा दो जाए दो पैसा दी का करम आज बताई तो आज का करम कराकोट ना आई कराकट ना आई को कराकट लावे के बा 4 गो कितना लागी 3000 3000 लग जी पैसा तो तहरा का बुझाता 1600 रुपया की एगो कराकट मिलता 14 फीटा बाप रे आज ही आई तब कहिए आई भूनी पर लगी तब आई ठीक बता आती हम पैसा लेके तब जे रही जा लेके आओ देरी मत करी हो ना तुरंत आ लेके ना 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 देरी मत करी लेके आओ जल्दी जाए जल्दी आ दे तो मेहरानू जोन बिया बुरबो के बिया जोन को हला बते ने को देती है पैसा दे ही देती है मांगता नहीं तो अब एकर बुरबो को मेहरानू एगो हइबे कोई जैसन इहे ना बुरबो का चन्हाक में अंतर होला लारी जितना नैहर से पैसा तो कुल तक पैसा दे देनी अब बिया डाले के बा कराकट लायक बा हम कौन पैसा दी कमात न हो कुछ बढ़न खासी पैसा दन हर चीज घटल पैसा दन हर चीज अब कितना हम के पैसा दिए पैसा तो है नहीं कहीं गहना बा आई काने में का मंगलसूत्र बता इहे ना दे के बेच के कौन सामान होई अब ये जाता नहीं उनका के दे देवे का करिए 20 रुपया है नहीं है हमारा हाथ में तो वो बैठ के इंतजार करत होई है गोइल तो घर ही का रह गोइल आई ना का गोइल तो पैसे का बन गोइल ना जी पैसा तो नहीं बनल जानता नी अब जितना पैसा रहा हम तो सब पैसा दिए देनी अब पैसा नहीं खे अब लिया के बा बिया खा करा कर तो ली हमर झुमका ध के लिया देही ली पैसा नहीं खे जाए तो जोने बतन कमाई तो आई न पगली हां कमाई ओकर से भगवान ज्यादा हमनी के खेती करते भी दे दिहन ज्यादा तो हां कमाई आज न तो कल जेबे ना गरम कमाए का धरी लिया दे तोहरा के दो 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 देखिए कितना में धरा में ओ कितना में धराई टाइम भर ले पैसा ज्यादा ना ले हम पिनते छुड़काऊ में दिक्कत होई तब का जा तनी ठीक बा जाई न हां जाई घाम हो खलावता जा तनी झुमका तो दे देनी धरे खानी बाकी मर्द के पते नहीं के चलते इतना पैसा देता नहीं बाकी क्या का करता मर्द पैसा हर कुछ बुझाता ही नहीं है का करिए हम का कर सकता नहीं घर में बैठे बैठा का हो भाभी का सोचत अडू अरे कुछ ना बुझी जी बैठी हमारे नाम के ईटा पर हमारे को बैठाओ तो अच्छा तो बैठी का ना हमें का कहते हो अबे तक कुछ देरी मारन तो ले ले रहलू पहले रहलू ह देले हनी रवा के भैया के कहता नहीं ना के पैसा दा तो पैसा है नहीं तो का दी दे देले झुमका बेच के कराकट लागे खानी हाई सपटा बे आज नया लागल होता अब कराकट के का जरूरत रहल सतारा सुबह में देखिले ना घामा हो गया तो घाम आ जाला चूल्हा लगे हां अब लइका लइकी के फीस अपन ना दे बुखल पर उनकरा के देत रह भैया ना कुछ गुल खिलावता ना भाभी देख लियो हम देख रहे रोज रोज उनके मार्केट में जाता ना एगो बात कही कबू ना भैया पर शक बगी नत करियो अबे पूछ लियो तब हमरा के नत कहियो कह देबू तो करम बताई का भइला देखनी ना एगो मेहरारू के लेके घुमात रहल हवन मेहरानू के लेके हां ऐसा ना है उहाँ के ऐसा ना है उहाँ के
मोबाइल के चेक कैले बाड़ू उनकर हर में सब बतियात रहेलन। हम ना चेक करत रहे, दूसरा मेहरानू लेखा हर में सब मर्द के मोबाइल चेक करत कहियो रहे। देखा देब तो का करबू? चलबू हमर संग कबो देखा देब तब। तो चली देखा दी तो कहियो। ठीक बाटे तो ये जहे कम ना कि भाभी आवा चल तो चली ह। बाकी जानता नहीं हमरा के बात पे विश्वास ना कर सकी ना। आ मत करिए विश्वास, देख लेबू तो आंखें से विश्वास। देखा भाभी बुरा मत माना, हम देखनी ना भैया के रोज रोज रहन नौटंकी देखतनी तब कहतनी आ तो के अपन मानतनी तब कहतनी। विश्वास करे के बात करा नहीं के करे के ना तो एक दिन इंतजार कर, हम देखा दे तारे के अपन आंखी से देख लिया। ठीक मरद के कबो एगो मेरा से पेट ना भरेला, सोच लिया। ठीक बनू इहो अली बिटिया कह के गली कहे से हम त ना मान सकी ना। हमार मर्द ऐसन होई हन। हाँ झूठो को कहता ही ना के झगड़ा लगावत है, हमारे मर्द पर लगाने लगावत है। हम मर्द कितना हीरा हवन। अभी तक ले आयल ना, इतना टाइम हो गए बेटे। देखो का करेला, कब्बे कनिए फोन कनी कि आवत ना तो हाँ हाँ आवत नहीं रानी। मेहरारू के चक्कर में फंस के बैठल हो और के करत होई। मंगल में मेरा झुमका मेहरारू का देखो तन लेके आवत कि नहीं बहाना करे आई तब ना वो पागल है। मेहरारू तो एकदम खत्म ही है, मांगी तो जरूर दे दी ना है ना जल्दी ना तो उनकर के बतलाए हम कितना प्यार करना। प्यार का कुछ ना करना, उनकर सामान खातिर ना प्यार करना के प्यार हम काहे के कर जाई। आ उ जान लगे हमारा से बहुत प्यार करेले, बहुत प्यार करेले। मेरा रू आवे दी तब ना यहाँ का सोच में पड़ल बाड़ू आ गइल था तो काई ना। मतलब कबे के इंतजार अरे करत दादा हो दादा कैसे हम नहीं है। का हो गइल? मेरा रू ना छोड़ता लिया का? अरे मेहरानू तो हमारा जितना रोइस मिलल भी ना उतना तो भगवान करो कोई के ना मिले। अच्छा माने मैं अब लगल मेरा रू को बढ़ गई कर जा हम जाता नहीं ना हो अब हत ना बात करती हत ना पिन खोल जाला। का ना पिन माने हमारा सामने मेरा रू को बढ़ गई बतिया बता हम ना पिन गम का चाहत तड़ी तो दो झुमका मंगल रहने तो लिया के झुमका खातिर बेचैन बाड़ू। मन करता झुमका पहने के तो का हो जी पेचन में देखो तो रही पहन ले बनी पितरी के तान मेरा रू झुमका जो देखल नहीं बड़ा मस्त लागत रहे हमरा के। देखो वाह दो और एगुड़े लेके आइल बड़ा का एगो में ना होई बा कर नोकिया में पहने का झूला के की माने एगो में हो जाई। अल्लाह मस्त बा सबूर हो गइल ना। सब कहना है अब लेकिन मेरा देखी तो पहचान ना जाई। पहचानी के बाजार में हजारों सामान मिलता कि केनो एगो मिलता। अरे तो चीज सुनो ना का बहाना को कि मंगला हवाई करा के। अरे हम का कहनियो तार काम तार झुमका से काम रहे ना। हाँ हमारा तो झुमका से काम बा, हमारा पेड़ गिल्ला से थोड़े नहीं के मतलब, हमारा अपना काम से काम मतलब, हमारा के मिल गइल काम खत्म। एक दिन देखो ना अरे झुमका खातिर प्यार करलू कि अरे ऐसा कौन बात नहीं, तारा से बहुत प्यार करना लेकिन अच्छा लगता है तो ऐसे कहनी देखो नहीं हमसे प्यार कर सको तो अपन मेरा को झुमका लिया देबा। आज हम मान गए कि तू हमसे बहुत सारा प्यार करेला। हो करी ना सच्ची में बड़ी भौजी आई बुची ए जी का करत रहा है? भौजी खोजत रहली है सही भेंट कर। अरे वो आवे ना तो जानते बड़ू देवर लागे ना तो चल आवे ना। बतियाओ हम जाते हां हां ऊ देवर लागे ना तो ऐसे चल आवे ना घूमे खातिर। हां आ भैया का बड़ा बड़का भैया? अरे वो गोइल वहां खेत के बिया डाला तो जानता डू ना बुची ऐसे गोइल बने बिया डाले खातिर। हां काम का ले लू? अरे कुछ ना कहां कुछ ले बनी। अरे नहीं खिले ले हो। हाँ चलो ठीक है, कुछ देखा नहीं है ऐसे चमकत रहला स त कह देनी है। ना ना ऐसा कौन बात नहीं, कैसे मुठिया बनले रहनी है कहाँ कुछ ले बनी। मैंने सोचा नहीं कि जाता नहीं बाजार एगो झुमका मन करता खरीदे के बुची पसंद आइलो बाजार में ना तो कौन जा खरीद ली। वो देवर हम शौक को मत करा, मेरा रोज मजाक कर मेरा शौक कर ली। हमार कौन काम केहू से काला से केहू कुछो करो करे से। अच्छा ये बताओ हमारा लभरा के फोन आइला कि ना? भरला भरवा के फोन नतिया रोज रोज डहले बा तार से बात पता नहीं फोन लगा के दाना भाभी आई खाती आई बतिया खाती तो फोन वाला भैया के भगावे के पर उनकर सामने हम बतियाती हैं। फोन नहीं खिले ले बुची जाना घर में से ले आओ जा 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 जतन लेके आतन दूध चार लेके चल गए आपके भैया ये बाबू आ गल के देख ले झुमका तो चीनी हो जाई। हां मोबाइल से बतिया के बहाने नहीं देखल जानी कि भैया जब बाड़न के ना चाहत रहे कि भाभियो के लेके आवे के लेकिन भाभी निकले ना। अच्छा ठीक बा कहते झुमका ना झुमके उनकर काना में केहू ले होइहन देख ले तनी कहाँ रखा तड़ी कहाँ ना यहाँ तो पेनबे करे कबो ना तो कबो पकड़ियन ऐसा ना कि। अरे बुची आपके भैया मोबाइल वाले के चल गइल बना खेते जी। तब ठीक बा तब हम जाता नहीं अपने घरे फिर कबो आई बत बोली हा आवाज दे दी हा तंच देरी में अबू तो बात कर लिया। फोन बड़ी आवे तारला भराओ तन भाना कदन ढेर ना फोन करनी जानते न बड़ू। अच्छा ठीक बाटे काहे हाथ वाले को ओले बड़। अरे कहां लोग कुछ नहीं के ले देखो तनी का है हे तेरे मुट्ठी बने रहनी है। हां ठीक बाटे भाभी जा तनी बढ़िया से रही है ना। जाई
ओ ये दादा इलो के का गली गली घुमत रहली इनकर जीवन ये काम रहेला का ये घरे वो घरे घरे करत रहली आई कहन कहाले एगो देख लेली हई को मत जाओ कर मेरा रुआ ना तो कर मेरा रुआ लेकिन पागल ये कर मेरा विश्वास ना करे अपना मरद पा हई देख लेला सी दादा कोई तो का कौन है का के करनी बाजार में नहीं मिले हम बाजार में खरीद ले का करी हमरा खा जी का लेकिन एक पास अगर मैं वो तो बाना ना तब बिना हाथ दब के ये जींस पैंट पहन लेती है दिन भर गली गली चक्कर काटती है जा अब चनी मिलल बाटे पहने के कितना मस्त बाटे आज पहन के अपना राजा जी के दिखाई